हे हेलो गाइस मो मुनेश स्वागत करछि मो न्यू ब्लॉग को। तो गाइस आज आपण गोटे न्यू इंटरेस्टिंग वीडियो नहीं के आछि। तो बहुत दिन पर मु आपण मानक गोटे अनबॉक्सिंग वीडियो टे नहीं के आछि। तो सेटा देखिया कोन आसीछि कोन नै मु जोडा ऑर्डर करतेली सेटा आसीछि ना कोन एक्सचेंज हे के अछि। तो सेटा ए वीडियो माध्यम रे हमें जानिबा। तो मु कोन केते प्राइस दे के ऑर्डर करछि सेटा भी ये जानिबा। तो गाइस आमे से जिनसटी को जल्दी अनबॉक्सिंग करिया देखिया से जिनसटी रे कोन माने ओरिजिनल आसी ना फेक जिनस आसी से जिनसटी को आमे देखिया अनबॉक्सिंग द्वारा आपण मानन को भी जणा पड़ियो। तो से जिनसटा आपण मानन को पई भी परफेक्ट लागबो ना आ मो पई भी परफेक्ट लागबो। तो सेटा ही आमे देखिया अनबॉक्सिंग रे। तो से जिनस परफेक्ट लागुची ना लाई आमे जल्दी अनबॉक्सिंग करिबा। माइक टी को ऑर्डर करली बट व्यवहार करे आपको जाना नहीं। तो बट सेट तो देछि चिठारे आ ये कनेक्शन करियाटा तो मु कर देबी। बट आपण मानक पई लेटेस्ट वीडियो नहीं के आसी माइक काम दउछि ना नहीं तो टेस्ट करबी माइक टा को। तो मो वीडियो को एंड पर्यंत देखंतु आ वीडियोटा केमती इंटरेस्टिंग लागुछि नाही मते तोले कमेंट कर देबे। सो गाइस एतिकी थिला हमर आजिर वीडियो रे आपण मानकु जणेबार मो अनबॉक्सिंगटा कोन थिला आपण माने मते कमेंट करिवे। सेटा ही मो आपण मानकु मो अनबॉक्सिंग वीडियो माध्यम रे आपण मानकु जणेबाबू चाहंतिनी। आ जेतिकी जण भी ए प्रोडक्ट आपण माने ऑर्डर करचंती आपण मानकु भल लागिछि ना नाही एतिके मते कमेंट कर देबे वीडियो रे। तो को एंड पर्यंत देखतिबार आपण मानकु बहुत बहुत धन्यवाद। तो आउट न्यू वीडियो को टाटा बाय बाय।